संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, हर हर महादेव। त संगवारी हो, आज मैं आप मन ला मोर नवा नवा संगवारी मन से मिलवाने वाले हूँ, एकदम क्यूट क्यूट, एकदम सुंदर सुंदर संगवारी मन से। त ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, देख सकथो नोनी मन आ गे, अउ अभी 3-4 बजत हे। अउ देख सकथो अपन लइका मन धर के आए नोनी ह एदे। मोला खाना दूँ संगवारी हो, टाइमिंग हो चुके हे इका मन के। बिस्किट बाद में खिलाऊँ, पहले खाना देथों, काबर कि मोला भूख लगत हे। देख सकथो एकदम क्यूट क्यूट नान नान हे ना, देखो बिचारी मस्त पाँव परत हे मोर। एकदम क्यूट क्यूट हे ना, देखो एकदम छोटे छोटे मस्त मस्त हे। त मन अइसने टाइमिंग में आथे संगवारी, वैसे ही दोपहर उपहर कन अपन लइका ला घुमाए बर ना नोनी ह। त संगवारी हो, मैं नीचे में दे देथों, काबर के पता है, एकर मन थाली रखे रहे हो ना, तो एती कचरा झिल्ली बिनैया मन आथे ना, तो मन ह लेग जाथे एकर मन के थारी मन ला। अउ टब मन ला भी रखे रहथन ना, एदे गैया मन ला खाना वाना खिलाए बर, तो टब ला भी धर के भाग जाथे अउ तोड़ ओड़ देथे। त संगवारी, मैं दे देथों बिचारा, मतलब वैसे साफ हे यहाँ पास, गंदा वंदा नहीं है। तही मैं दे देथों संगवारी हो। अउ एक आध ठो एकर मन बर ना बड़े जान कुछ खरीद के लाऊँ, ताकि मतलब खात बने अच्छा से। अभी फिलहाल मैं इसी नीचे में दे देथों, काबर कि यहाँ पास साफ है संगवारी हो, गंदा नहीं है। तभी देख सकथो मस्त खावत हे, काबर कि बहुत ज्यादा भूख लगत हे मन ला। अउ इका मन के साथ एकदम दोस्ती बहुत मस्त हो गई है मोर। अउ देख सकथो, ये देख चुट्टू चुट्टू मन ह मस्त खावत हे। गई, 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 गई। मार पड़ी नोनी। त संगवारी, मैं अभी बिस्किट अउ केला लेगत हूँ, केला अउ गैया ल खिलाए बर लेगत हूँ। अउ देख सकथो टॉमी ह कैसे पूछी ला हलात हे, काबर कि मोला बिस्किट दी करके ओह जान डारे हे। अउ ये अंदर तक आ जाथे, मतलब पूरा अंदर नहीं घुसे, एदे बाहर के जो मेन गेट है ना, वही पास बस रथे। अउ देख सकथो, एदे गैया है, वही ला मैं यहाँ केला खिलाए बर देत हूँ। ते दे, आवत हे। एला केला देत हूँ संगवारी, वैसे गैया मन आथे तो मन खाए पिए बर देत हूँ मैं हा। और बाहर में टब में भी खाना वाना देत हूँ, पानी वानी, और पानी तो एनी टाइम हाथ बाहर में रखे रहथन पिए विए बा। और दे केला खिलात हूँ संगवारी हो। और चलो ये मन ला बिस्किट खिला देत हूँ, ये छोटे छोटे ननचुनिया मन ला, काबर कि टॉमी हा ना एकदम लफर लफर करथे। वैसे तो ओला खिलात हूँ, लेकिन वो हा ना नान नान लइका मन के बंटवारा भी खा लेथे। ओकर मम्मी भी वैसी हरे और टॉमी भी वैसी हरे। ये टॉमी भी ओकर मन के भैया हरे। एकर मन के भैया हरे टॉमी हा, ओकर मम्मी जैसे सेम हे, मतलब हदराहा टाइप से। तो अपन ला खाही तो खाही, जैसे कि ना एक जगह ओला अलग से दे रथो ना, देख सकथो। अभी भी बिस्किट ला नंगा के लेग गे, मतलब मैं हा खुद दे हूँ, लेकिन अकेला हा लेके खावत हे। और बेचारा अपन केला ला नहीं खाए, तो केला ला दे जात हो ना, बेचारा नहीं बेचारी। त केला ला दे देथो संगवारी हो, गिरा दे ये दे, ओला नहीं पाइस हे हा, ये दे। त दे देथो। अउ बिस्किट ला पूरा खा दिस हे दे टॉमी हा, देख सकथो, पूरा अकेला खा दिस ना लइका मन के बंटवारा ला। अइसनेच करथे हा। आप मन ला मैं काय बतात रहे संगवारी हो, जैसे कि चावल दे रहे, भात दे रहे, मन ला ना सबको अलग अलग बंटवारा, तो अपन ला पहले छोड़ दी, पहले लइका मन के खाही, फिर अपन ला खाथे। ओकर मम्मी भी वैसी करथे, लइका मन के बांटल पहली खा देथे, फिर अपन ला बाद में खाथे। त देख सकथो झटक के खा लिस, त मैं एला ऊपर में देवत हूँ लइका ला, काबर कि लइका ला डरवा डरवा खा देथे टॉमी हा, त मैं एला देवत। टॉमी देख अभी भी लुटुर लुटुर करत हे संगवारी के, जबकि वो खा डरे हे ना एक पैकेट ला पूरा। नाचो का जी? बिस्किट धले के काय? काय बेटू? आ बेटू, अरे, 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 अरे। मारो टॉमी, तोला नहीं बुलात, भग, भग। आ बेटू, आली, आली, आली। आली, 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 आली। आ, एती आ। कथे। चलाता बिस्किट। खा ना दे। ए ले, ले, दे तोरो भाई ला। देख कैसे चढ़ के भूंकत हे। नोनी। एक ठो कहाँ है? हाँ, डरपोकना अगर गीत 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 भागथे, कते जाबे तो देख ना, देख ना, अपने मन भागत हे। आ तू। आ। आ बेटू। बिस्कुट खाबे, ले। डरपोकना हे, भागथे। ओकर ला मत खान जी, लइका के ला। रुकाई। इधर चिन्हथे ना? वो चिन्हथे, दे, दे, दे। रात कन आ रहिस भैया, रात कन तक भात खाइसे हा। मेरे को काम करने दो कहाथे। हे बेटू, बुबू, एमन मोटा के लइका कस नी लागथे। मोटा से हेबे देखे कब चुंदी मन हा। ओकरे होई। जरा देखो, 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 अपने अपन भूल देख लो ले। मस्त दिखथे ना। ओ हाँ तो बुबू, ओ हे डरपोकना टॉप गियर लगा के फेर भाग गे। वो इसनेच करथे, आथे अउ सीधा भागथे जाने। पापा ना गाड़ी में रहतिस तो इतना पल्ला भागिस। हाँ, अउ लौटबे नहीं करे ना बुबू। देख, देख ना कैसे चालू थे। हाँ? ओला, ओला, दुकान है, दुकान। नहीं, नहीं ना। वो अकेला ओती बर होही जाने, हाँ। बकायदा वाकई में 3 बजे जान रहे थे, लगती मन है, इतके टाइम जाएंगे तो भात मिलेगा कि कहाँ से? मैं तो दिखा, देख ना। छोटन। देखा था, देखा था, देखा था, देखा था। दे भाई, वो खाए के दे भाई, वो तुरंत गदगिद गदगिद आत हे। देखा था, देखा था। नहीं हो, कहाँ गई तू? देखो, ये दे। चांद। ये इधर से निकल। छुपा बादल में। ठीक है, बुला, बुला। आ, अरे नोनी। वही ताही। आ, ये दे बुट्टू के नाथ हे। वो बिस्कुट ला छोड़ के एक झन पियाथे। ठीक है ना, पिए ले, सब के अलग-अलग है। जेकर बर मंगाए, तिही नहीं खा ले। ये दे। ओकर माता ला मन, ओह खाई, ओकर मम्मी खान नहीं दे मन ला। ठीक है ना, तो वो खा, एक ठन ला ओकर पूरा मम्मी खा ली ले। अब ओकर मम्मी खिला दे। भाग, अब तेरा तो भाग। आ बेटवा, ले ले। एमा लइते देबे ना त खाही। एक ना दे। ये दे। ये दे फिर आलू। वहाँ देवती घूमत हे मोटे हा। वो देख गोला टांगे हे। लचक गे होही। आ? ए दे बेटू, आ रे, आ रे। वो देख ना, खोरवात कहाँ जात बुबू? ये दे, ये दे रे। ए बादल। आ? बड़े बादल। आ बादल, आ बेटा। आ बड़े बादल। आ। वो भाग जाही, चिल्लात रह ना। आ बादल, आ, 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 आ। आ बेटा। वो खड़े हे संगवारी, वो केला ढूंढन तब आही वो। बादल। बुलात हो त नहीं आथस, भागत हा। अपन नाम न मस्त जानथे। अभी इतना गर्मी करत भैया, एक झन पुलिस वाला मार दे, पता है? मतलब, ये ड्यूटी लगे रही, जैसे ट्रैफिक वाला नहीं ए बेटू। उसमें, और पानी नहीं पीता। बादल, ओकर जीभ मस्त दिखत। कहाँ दे रे बेटू, तोला तब के देखत ले। ओकर आँख मस्त दिखत। एला। रात को नहीं में सुते रथे मस्त। चलो। अरे हो। ते तो नहीं आता है ना बादल। मोर हाथ है बेटा, है हाथ ला खाबे। नहीं करना बादल, दे हो तो नहीं देत कि देखो मिलत हे। त संगवारी हो, मोर बादल हे, देख ना, रोज दिन बैठथे, अभी के ना बैठे हे बादल। बैठे बट्टू, अभी खाना नहीं बने बट्टू, खाना बने ना फिर मैं तो दूंगा। बादल, एत केला ला बेटा, बादल, खाना नहीं देख के रिसा गे अभी तक। ए बेटा, केला, केला खा ले। ढकेलत हे देख। गुस्सा में नंगात। तो संगवारी हो, इसकना बैठे बादल हा। ना बेटा, बादल, ओ बादल, इधर देख तो बेटा, नहीं करना बेटू, गुस्सा हो गई। खाना बनी तन दूँ बेटा। आज मोर बादल बेटू भातो नहीं खाए का, बादल बेटू भातो नहीं खाए का बेटू, भातो नहीं खाए बादल। काय बेटू? हाँ, तो ले। बादल, इधर देख तो बेटा। हाँ ते बेटू, हाथ ला नहीं खा। चलो, लड़ाई हो तो तुम्हें पिटान पड़ेगी। अरे बेटू, ए, यहाँ पे खा। माना के बेजुबां हूँ, पर दिल तो मेरे पास। बादल। देखा तो संगवारी हो, टॉमी ह खा डरे तिहा लऊ आवत हे, इसनेच करथे चिटांगड़ू ह। बाकी सबो कोई मस्त हे संगवारी हो। तूतू मन ह, एती के गैया मन ह, सबो कोई मस्त हे। मोला एकदम बहुत अच्छा लगथे मन से बात करके। मन त खेलथे हे। देख, कैची उंडत हे। नाना चुटुक हे मस्त। नाना चुटुक हे मस्त। ना बेटू, ना बेटू। मार के तैसे लागथे। पियान तेकर से। काय करथे बेटी? छुंदरू, छुंदरू, ए रे अबगा छुंदरू, छुंदरू बच्चा है ना बेटा, छुंदरू बच्चा है ना बेटी। हाँ। तो फुल खेलत हे। देख ना, बुलान बिट्टू। देख ना। वो पहले आए नहीं बाबू, बिस्कुट खानती है रे। वो दे। सब जन मन हाथी गुदगुदात हे। हाथी गुदगुदात हे दादा। हाथ में गुदगुदात हे। ए। शाबाश। कत्ता मत तो देख दो। ये गाना में बनाहूँ, ये तुम्हें। ये दे। ओकर मम्मी आथे। का बेटू? का बेटू? ओमन पियत हे। हाँ, तो कैसे लगिस संगवारी आप मन ला मोर सुंदर सुंदर संगवारी मन से मिलके? अच्छा लगिस ना? मतलब ओमन अपन टाइमिंग में ही आथे संगवारी, जैसे कि नानचुन नानचुन पपी मन ह, तो ओमन एकदम बहुत छोटे छोटे रहिसे, मुसवा सही रहिसे, त कोई लड़का रहिसे, तो वो छत से ना वो लइका मन के ऊपर पानी डालत रहिस, तो ओकर मम्मी ह ना अचानक से ओमन ला कहाँ ले गिस, तो मैं ओमन ला खोजत रहेंव ना, मतलब ओमे के एक ठो गायब हो गे रहिसे। ओमन चार ठो रहिसे पपीस, चार ठो छोटे छोटे नानकुन नानकुन, तो ओमे के एक ठो गायब हो गे। तो मैं बहुत खोजत, बहुत परेशान होत रहेंव कि कहाँ ले गे लइका मन ला, कोन ले गे, कोई घर तो नहीं ले गे चुरा के कहिके ना। तो फिर ना ओकर मम्मी ह आइस अचानक से ओती ना, तो नरियात रहिस बहुत, तो का होगे बिट्टू, ऐसे करके बोलेंव, मैं हमेशा ऐसी बात करथों बेजुबान मन से। तो पूछेंव का होगे ऐसे करके ना, तो एक ठो मुंह पकड़ के लेगत रहिसे, तो मोला समझ आ गिस कि ना पानी वानी डाले हे, तो ये ना बच्चा मन ला कोई परेशान करत हे, कुछ कर मत दे करके ना, है ना, अपन बर सेफ्टी जगह ढूंढिसे। हमर घर के जस्ट पीछे धान हे, तो हमन भी ना एक ठो लेगिस, फिर मैं दो ठो ला ऐसे उठा के ना ऐसे गोद में लेके ओकर पीछे पीछे गेंव, एकदम चुपचाप गेंव। ऐसे में हमन देखी तो देखतिस तो मोर मया करे लग जाए, तो मैं लुका लुका के गेंव नोनी मन के साथ। तो वहाँ कुंदरा बनाए ओकर बर ना एकदम मस्त प्यारा से, तो वहीं से अपन बच्चा मन ला रखे रहिसे। फिर हो गे, फिर वैसे ही करीबन 10 दिन होय रहिस हे, फिर ओकर बाद अचानक से ना तुतु मन यहाँ सामने आइस, तो बुबू मोला बताइस हे, बुबू तो नहीं देखे रहिस हे, तो मोला बताइस हे, तो मैं यहाँ देखे हूँ, तो देखे हूँ तो एकदम थोड़ा सा बड़े बड़े हो गे रहिस हे एकदम, जैसे कि आप मन ला दिखा हूँ, तो एकदम क्यूट हो गे संगवारी, एकदम प्यारा लगत हे ना। तो मन डेली अपन टाइमिंग में ना, जैसे ही 3 बजही तो मन खाए बर आ जाथे। मतलब डेली मतलब मन बिस्किट खिलाथन ना, तो मतलब ओकर टाइमिंग पता है ना कि कितना टाइम हमन ला खाना दी, कितना टाइम मतलब खाना है करके। वैसे मन 3 बजे आथे, पहले आथे तो मन पहली, मतलब पहले ही मैं खाए बर देते हूँ, लेकिन मन 3 बजे ही आथे। और जो बादल है, बादल से भी आप मन ला मिलाओ ना, तो बादल भी बहुत क्यूट हरे, बहुत प्यारा हरे। ओकर नाम मैं बादल रखे हूँ। तो ओकर नाम जैसे ही पुकारूँ मैं है ना, तो दूर भी रही ना, तो फट से देखी, वो तुरंत आ जाथे। तो बादल भी अपन टाइमिंग में आथे, वो ह रात में ही आथे, दिन में पता नहीं कहाँ घूमत रथे। ता ओला खाना खिलाऊँ करके खोजथों मन ला, लेकिन लइका मन भी नहीं आए ना, बादल भी नहीं आए। तो बादल भी रात में आथे और लइका मन भी ऐसे 3 बजे, 4 बजे, 5 बजे आथे, फिर रात में भी आथे। फिर खा पी के एको दू झन मन उंडे रथे, बाकी झन मन ओती जाथे। तो संगवारी, कैसे लगिस आप मन ला मोर लइका मन से मिलके, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, और मिलते हैं अगले ब्लॉग में। प्यार किया तो निभाना, प्यार किया तो निभाना, प्यार किया तो